भोजपुरी जगत के सबसे सफल जोड़ी पवन सिंह और अक्षरा सिंह भोजपुरिया दर्शक के दिल पर राज करता आ सोशल मीडिया पर काफी रोमांस करत फोटो दिखाई देता और ई जोड़ी लगातार 5 फिल्म कर चुकल बा। ई जोड़ी दर्शक के भी खूब पसंद आवता। इनकर अभी आवे वाला फिल्म बा श्याम घनश्याम बैनर के तले बन रहल फिल्म सत्या। ए फिल्म में खूब पवन सिंह और अक्षरा सिंह एक दूसरा के साथे रोमांस करत नजर आई हन। अभी फिल्म के शूटिंग गुजरात में चलता। ए फिल्म के निर्माता बाड़े राधे श्याम लोहार, गजानंद चौहान और निर्देशक बाड़े सुजीत कुमार जी। ए फिल्म के लेखनी कैले बाड़न बीरू ठाकुर जी और संगीत बा छोटे बाबा के। और फिल्म में मार धाड़ बाजीराव जी के बा। ई फिल्म के मुख्य कलाकार बाड़े पवन सिंह, अक्षरा सिंह, अनूप उपाध्याय, ब्रजेश त्रिपाठी, उमेश सिंह, जय सिंह, मुकेश तिवारी और दया शंकर पांडे जी। अब देखे के ई बाकी ई फिल्म दर्शक के कितना पसंद आवता। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।